जय जोहार, मैं नेहा साहू, आप जम्मो झन मन के स्वागत करत हों छत्तीसगढ़ी हमर गोठ सुरता भाग 15 मा। अउ आज जेकर बारे में हमन गोठ करे बर जात हन, ओ आय हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े क्रांतिकारी, बैसवाड़ा के राजपूत, मैगजीन लश्कर ठाकुर हनुमान सिंह जी। 10 दिसंबर 1857 के सोनाखान के देशभक्त शहीद वीर नारायण सिंह जी ला देशद्रोही के अपराध में अंग्रेज मन जब रायपुर के चौक मा फांसी मा लटका दिस, अउ ए फांसी ला देखे बर सबो फौजी मन ला अउ रायपुर के सबो जनता मन ला फांसी के ठौर मा आए बर आदेश दिस, अउ अइसन एकर सेती करिस ताकि सब्बो झन डर्रा जाए अउ अंग्रेज मन के विरोध मा कोनो खड़ा झन हो सके। फेर अंग्रेज मन के भरम ह 39 दिन बाद टूट गे, जब 18 जनवरी 1858 के दिन ठाकुर हनुमान सिंह जी के अगुवाही मा सिपाही मन विद्रोह करिस। ये विद्रोह ला 6-7 घंटा में ही दबा दे रिहिस। फेर ये हा ऐतिहासिक प्रयास अउ घटना रिहिस हे। रायपुर मा ओ बखत फौजी छावनी रिहिस हे, जेला थर्ड रेगुलर रेजिमेंट कहे जात रिहिस हे। इही फौज में ठाकुर हनुमान सिंह जी हा मैगजीन लश्कर के पद में नियुक्त रिहिस हे। जब वीर नारायण सिंह जी ला फांसी दे गे रिहिस, उही बखत ठाकुर हनुमान सिंह जी हा अंग्रेज मन ले बदला ले बर किरिया खा डरे रिहिस अउ अपन किरिया ला पूरा करे बर अपन संगवारी मन संग तैयारी करके 18 जनवरी 1858 के रात में 7:30 बजे हमला करिस। देसी पैदल सेना के थर्ड रेजिमेंट के सर्जेंट मेजर शिडवेल हा अपन कुरिया में बैठ के सुस्तावत रिहिस। ठाकुर हनुमान सिंह जी हा बिना डरे ओकर कुरिया मा घुस गिस अउ मेजर शिडवेल के ऊपर चाकू ले वार करिस अउ थोरिक देर बाद ओकर मौत हो गे। मेजर शिडवेल ला जान से मारे के बाद अपन संगवारी मन संग छावनी पहुंचिस अउ हनुमान सिंह जी हा किहिस, "मैं हा मेजर शिडवेल ला जान से मार डरे हंव।" अउ चिल्ला चिल्ला के अउ सिपाही मन ला विद्रोह मा शामिल होय बर बोलिस। फेर दुर्भाग्य ले सबो झन ओकर साथ नइ दिस। अउ ओतके बेर मेजर शिडवेल के मौत के बात हा पूरा छावनी मा बगर गे अउ अंग्रेज मन हा सतर्क हो गे। हनुमान सिंह अउ ओकर संगवारी मन ला घेर लिस। हनुमान सिंह जी अउ ओकर संगवारी मन हा 6-7 घंटा ले अंग्रेज मन ले मुकाबला करिस अउ आखिर मा ओकर कारतूस हा सिरा गे। मौका देख के हनुमान सिंह जी हा ओ करा ले भागे बर तो सफल हो गिस, फेर ओकर 17 झन संगवारी मन ला अंग्रेज मन पकड़ लिस अउ मुकदमा चला के मृत्युदंड दे दिस अउ सब्बो झन ला 22 फरवरी 1858 के दिन फौजी मन के आघू मा फांसी दे दिस। ठाकुर हनुमान सिंह जी के संग देवइया ओकर 17 संगवारी मन के नाम रिहिस हे बल्ली दुबे, लल्ला सिंह, बुद्धू, पन्नालाल, शिव गोविंद, देवी दीन, माता दीन, ठाकुर सिंह, अकबर हुसैन, दुर्गा प्रसाद, नाजर मोहम्मद, परमानंद, शोभाराम, गाजी खान, अब्दुल हयात, मुल्लू, नारायण, ये सब ठाकुर हनुमान सिंह जी के संगवारी रिहिस। अउ अंग्रेज मन ये मन ला फांसी दे के बाद एकर सब्बो संपत्ति ला हड़प लिस। वीर हनुमान सिंह जी के अगुवाही म करे गे रिहिस विद्रोह म सब्बो जाति धर्म के मनखे मन ह ओकर संग दे रिहिस हे, जे ह ये बात के प्रतीक हवे कि राष्ट्रहित के भावना ओ क्षेत्र के लोगन मन के मन म बिक्कट भराए रिहिस हे। कैप्टन स्मिथ के जो बयान रिहिस हे, तेकर हिसाब से ठाकुर हनुमान सिंह जी ह छावनी विद्रोह के 2 दिन बाद 20 जनवरी 1858 के रात छत्तीसगढ़ के डिप्टी कमिश्नर के बंगला के ऊपर हमला करे के कोशिश करे रिहिस हे। ओ रात ओ बंगला म ओ क्षेत्र के प्रमुख वरिष्ठ अधिकारी मन सोए रिहिस हे। कैप्टन स्मिथ ला ये अधिकारी मन के सुरक्षा करे बर नियुक्त करे गे रिहिस हे। स्मिथ अउ ओकर संगवारी मन जाग गिस, तेकर सेती ठाकुर हनुमान सिंह जी ला ओ करा ले भागे बर पड़िस हे। अंग्रेज सरकार ह हनुमान सिंह जी ला गिरफ्तार करे बर 500 रुपए पुरस्कार रखे रिहिस अउ एहू लालच दे के बाद घलोक ओला नइ पकड़ सकिस। कैप्टन स्मिथ के कहे अनुसार जैसे हनुमान सिंह जी हा डिप्टी कमिश्नर इलियट के बंगला म हमला करे रिहिस, अगर ओला सफलता मिल जतिस त अंग्रेजी हुकूमत के अधिकारी मन ये शहर ले सिरा जतिस। हनुमान सिंह जी हा मंगल पांडे जैसे रायपुर म छावनी के सिपाही मन ला जैसे आह्वान करे रिहिस हे, वैसे सफलता ओला नइ मिल पाइस हे। नइ ते रायपुर घलोक देश के स्वतंत्रता संग्राम के दिन म महत्वपूर्ण नगर बन जतिस। हनुमान सिंह जी के ये योगदान ला छत्तीसगढ़ कभू नइ भुला सके। मैगजीन लश्कर ठाकुर हनुमान सिंह जी ला छत्तीसगढ़ के मंगल पांडे कहे जाथे। संगवारी हो, ठाकुर हनुमान सिंह जी के जन्म अउ मृत्यु के प्रामाणिक जानकारी हमर करा नइ हे। फेर हनुमान सिंह जी के बारे म अंग्रेज अधिकारी मन द्वारा ओ बेरा के ब्रिटिश सरकार करा प्रस्तुत प्रतिवेदन के हिसाब से ठाकुर हनुमान सिंह जी बैसवाड़ा के राजपूत रिहिस अउ बछर 1858 म ओकर उमर 35 बछर के रिहिस, याने कि ओकर जन्म 1823 माने जा सकत हे। संगवारी हो, आज के हमर गोठ के चर्चा भले छोटे हे, फेर एकर महत्व ह बिक्कट बड़े हे। ये रिहिस हे हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े क्रांतिकारी के हमर डहार ले छोटे से परिचय। संगवारी हो, आप मन ला भाग 14 में एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, ओकर बिक्कट अकन ले जवाब आइस हे, अउ लकी ड्रॉ म एक ठन नाव निकलिस हे, अउ ओ नाव हे रिंकू साहू जी के। रिंकू साहू जी, आप ला बहुत बहुत बधाई। अउ संगवारी हो, आज के हमर सवाल हे ये। जय जोहार संगवारी हो, आज के हमर सवाल हे, ठाकुर हनुमान सिंह जी ह सैन्य विद्रोह कोन सा सन म करे रिहिस हे? आप ला एकर पूरा तारीख बतलाना हे। आप मन एकर जवाब ला हमला कमेंट करके बता सकथो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन अपन जवाब ला हमर गोठ के यूट्यूब चैनल, फेसबुक पेज अउ इंस्टाग्राम म दे सकत हो। हम भाग 16 लेके फिर आबो। आज बर इतकेच, हमला देवो विदा। जय जोहार।